एक तलाक तै भेजूं कोन्या छोरी नै, ठीक है? क्यों चौधरण, क्यों ना भेजै? के कोन्या आड़ै, के गया है आड़ै तै, नू बता दे। सब किमे गया? के है थारे धोरै? लंगड़ हो या टट्टी, हैं? घर की जगह तेरा घर कोन्या। बोले म्हारी बहू नै कड़ै बिठाओगे, थारा आप रहण नै घर कोन्या। ना फिर ना इस झोपड़ी कै अर जमीन कै अर मेरे लोग कै, इनकै ब्याही थी के छोरे कै ब्याही थी? छोरा तो जीवै सै मेरा। मेरी छोरी नै सब किमे चाहिए, जमीन, जायदाद, घर, धरती। के है थारे धोरै? नंगड़ हो रहे हो एक नंबर के। अर एक बात और सुण ले, तलाक दिवाऊंगी, न्यू घरां ना बिठाऊं, ब्याह दूंगी अपणी नै किते और। तो एक बात मेरी भी कान खोल के सुण ले अर दिमाग में गांठ बांध ले, एक तलाक ती तलाक मैं भी दिवाऊं कोन्या। अच्छा, इतनी हिम्मत सै के तेरी, तू रोक देगी? मेरी छोरी मेरे घरां बैठी है, जी करेगा तो भेजूंगी, ना जी करेगा तो टाल करूं। अर जै घणी तीन पांच करी, तो तन्नै घसीटूं मैं कोर्ट ताईं। के बात करै है? अरे हलीमी करके खा ले ना दो रोटी, लग रही ट्यां, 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 ट्यां। तू हलीमी की रोटी मन्नै खाण भी ना देती, हैं? के करेगी बिठा के ना उसनै घर में? अर क्यूकर तू दूसरा ब्याह कर, तू करवा के देख, ब्याह ना होण दूं उसका दूसरा, या भी देख लिए तू। देख लिया। मौसी, देख मेरी बात सुण। अरे क्यां की मौसी? जो सोच के हमने ब्याह करया था ना मेरी बेबे का, के भाई घर परिवार सही है, छोरा लाग रहा था उस टाइम पर, तो इब कोन्या किमे यार, मेरे पर देखी कोन्या जांदी मेरी बेबे नू। हम तो तलाक करवावांगे मौसी। अरे डूब के मर जा, किसा भाई है तू, हैं? अपणी भाण नै घरां बैठ्या देख के नै राजी हो रह्या के तू? सौदा करोगे के उसका? ए, ए! मेरी छोरी के बारे में घणी ना बोल जाइए, ना मेरी सुसरी नै पटक दूंगी डोली तै परे नै। अपणी माँ का दूध पी रहा, सौदा पटक के देखा। क्यों करूं? मैं तो ब्याही थी। के करे है? के करे है तू ये? के फाफड़ मचा जो करना ना करना था ना, वो करूँ हूँ। समझ में आई फिर? मेरी छोरी ना भेजूं। क्यों ना भेजै? बहू तो म्हारी भी थी, तो बैठाओगी के उसनै घर नै? हैं, आज दूसरे कै, तड़कै तीसरे कै। 10 के बेचेगी? 10 कै ब्याहूंगी। हाँ, तो बेचेगी। रंडी तो रंडेपण का काम है। ए, के? फालतू नहीं। ओए, समझा ले तेरी माँ नै। काट के तू भी समझा ले, बीच में तो पाड़ के सुखा दूंगी झोपड़ी पे। समझ में आई? ये बोलने लग रही है। जाती रहण दे। इस समय बड़ा चली जाएगी। तमीज देख, हाँ, भुलसा देगी। अपनी माँ का दूध पी रखा के तन्नै? के, के, हैं? के, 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 ये करना आगा तन्नै, हैं? आज ये बाय बाय टाटा, हाँ, आज जा, तेरा घर मेरा पाछा, अर तलाक असली क्यों दूं कोन्या, बता दिए तेरे, क्यां ती रुक जाऊं, देख्या नहीं कि किस बदतमीजी में उतर रहे हैं। बहू थी म्हारी, बेटी का प्यार दे रखा है, अर ये क्या कर रही है, हैं? अरे ये माँ है, तू इसी माया पे तो क्यों गंदे गैल गंदी हो रही तू भी फिर? गंदी वा बणे है, तो गंदा गैला गंदा होणा पड़ै है। ठीक, जब काबू में आवै है ना, इस बरगी लुगाई काबू में ना आवै। पर तन्नै नू दाऊं बेरा, मैं दूसरा ब्याह ना कराऊं, तो गुड्डा गुड्डिया खेल सै के, एक बार ब्याह होया करै। तेरी ये बात तो मेरे भीतर ले खा रही है, ये भीतर में बैठी है मेरे में। क्यों ना करता दूसरा? वा नाटगी ना, नाटगी ना। अब मैं अपनी छोरी ना घालूं, फिर किधर डूब के मर जावां? तन्नै कोई बढ़िया काम तो करया कोनी माँ, आग में घी गेरणा काम करया सै। अर तन्नै नू बेरा जब मैं सालू गैल इतना जुड़ रहा हूँ, डेली गुड गुड सोऊं मैं, ठीक सै, बात ही कोनी देखती तू। तेरे बालक पे के बीत रही है, सल्फास की गोली खा जाऊंगा ना उस दिन, देख ली फिर तू। हाँ, कह ले, मौका पड़ा है, वे सुणा गे सब, तेरी वजह तै सुणूं मैं, तेरी वजह तै। थारे बीच में मैं पिस गया, मेरी गलती के थी, नू बताओ। तू और जद तक मन्नै बेरा ना, सालू इसी कोनी, उसकी माँ लोभण है वा। फिर तन्नै बेरा इसकी माँ आ रही थी आड़ै, अर वा तलाक दिवावै है। सालू के बेरा उसके जी में के है, के ना है, हम थोड़ा ना जाणां। पर बीच में या खड़ी है सांपण। मन्नै कोनी बेरा माँ, तू मनाओगी, क्यूकर मनाओगी, मन्नै नहीं बेरा इस बात का। हाँ, मना भी मैं ल्यूं, ठीक, सारे काम मैं कर लूं, काट के तो मन्नै दाब दे तू किते। मन्नै कोनी बेरा माँ, मेरे पर है कौन सा, किसी बात करण लाग रही माँ तू, तन्नै बेरा कोनी के? मन्नै तो सारा बेरा है तेरा, ठीक है, पर तू मन्नै ना जाणता, मैं के चाहूं। अरे के है वा, के है उसमें? प्यार करूं मैं उससे, और उसके बिना कोनी रहा मेरे पे। हाँ, तू प्यार करे है, प्यार करना तन्नै आया है कि चला गया तू। तू जीता होता तो सारा सब किमे संगवा ले। मैं रांड लुगाई, के छोड़ा तन्नै, के छोड़ा? जमीन जायदाद सब किमे गई, अर यो छोरा है, यो भी ना मानता मेरी। किस उलझन में गेर दी तन्नै मैं, किस उलझन में गेर दी। बेटी, के सोचे जाया करे तू सारी बार? सिर सपोर्ट कोई मतलब होया? खुश रह। हैं? अरे बेकार रांड ने बोलण का सहूर कोन्या। के बात? लियाकत नहीं उसने। के बात होगी? के बात होगी? हट परे नै हो। आए, मार दिया। तेरे बोए करम सैं ये। बगा दिया। ठीक है। हाँ। तन्ने कर राखी सै इसी तिसी, ना वो हरामजादी। इतनी बात कह दे मन्ने, इतना गंदा बोल दे, उसके घरां जा रही, हाथ जोड़न लाग रही, पां पकड़न लाग रही, अर फिर भी वा ना मानी। के ना मानी माँ? अर तू तो नू कह के गई थी, अक तू उन्ने मनाओगी, अक मन्ने वापिस ले जावे। इब के होग्या? तू तो खुद छोह में आई है। के बोलने थे बेटी? जात का धेला कर दिया, तेरी माँ की आब तार ली। अरे चाह पाणी की तो छोड़, न्यू भी कह ली मन्ने, मखा बस लेण दे मेरी बेटी का, बस लेण दे मेरी बेटी का। न्यू बोली, 71 लाख तै के सौदा तेरी बेटी का, अपने बेटे ने तड़के ब्याह ल्यूं। इब तूने बता दे, कोई माँ अपनी बेटी के बारे में ये बात सुनेगी के? अरे मैं डूब के क्यों ना मर गई उड़े। बेबे, माँ ने तो किमे कसर कोनी छोड़ी, खूब मनाए वे, पर वे मानते कोनी, उन्हें चाहिए तलाक। तलाक पै अड़ रहे के तलाक दे दो म्हारे तो। अर तलाक तलाक नहीं बेटी, वा तो कती सीधी न्यू कह है, मन्ने तो जिंदगी खराब करनी है। तेरी छोरी का दूसरा ब्याह नहीं होण द्यूं अर आड़े तै तलाक नहीं द्यूं। माँ। दोनों काम अटका के रखूंगी। फिर के सारी उन्ने की चालेगी? न्यू थोड़ी ना होया करे। गेर दो तलाक, अगले ना देवेंगे तो तरीका पावेंगे। बेटी, मैं छोरी ने या बात तो समझाऊं सूं। और के? उन गिरे होड़ माणसां के आगे तेरी माँ किसके आगे हाथ जोड़ दे? हम के आगे इसने नाक ती रगड़ी है, वह फिर भी नहीं मानन, वह खुदा बने बैठे हमारे। सिर्फ एक तेरी कमी में, मेरी बेटी मान जा, भर दे फार्म। अरे उन भूखे नंगड़ां धोरे है भी कोन्या किमे, मेरी तो माने ना, इसा केस ठोक, दे के भी जावे और तलाक भी देवे। ना, ना। मैं किमे ना बोलूं। बोले क्यों ना? खूब बोले। और बोलना तो वह बात है, हमने तो किमे कही है कोन्या। अरे जिसका तू ब्याह रखे है वो मेरा हाथ पकड़ के न्यू बोला, वो गेट रहा, जाना है तो चलती बन, और देख लेंगे तेरी बेटी ने भी और तमने भी घिसड़ा के मारांगे। म्हारे धोरे किमे ना है ना, तो चाहे हमने कर्जा ठाणा पड़ जियो, पर कोर्ट तक लेके जावांगे। सुन ली बेटी, यो है तेरा भरतार, अर कर दी ना म्हारी सारी इज्जत तार तार। पर फिर भी बेटी, जब तू चाहवे से ना, अर तो मैं मर रह्या सूं, मैं भी तेरी सासू के पां पकड़ लूंगा, बसाया चाहती हो, अर तो बसा ले। हो ली म्हारी तो इज्जत बेइज्जत। रहण दे, जे जाणा चाहवे है तो चली जाएगी, कल नै न्यू तो ना कहेगी, मेरे माँ बाप ने मेरी के लिए बुरा करा। ना जावे माँ। बेटी। मन्ने बेरा है इसका। मैंने बड़ी कोशिश कर ली, पर जब अगले ना चाहते ने, तो मैं और बेइज्जती ना करवाऊं तेरी। तड़के एतवार है, परसों तू कहेगा ने, उड़े चाल पड़ूंगी तेरे गेल। ठीक से बापू, परसों आपां चालां तहसील में और फार्म लेके आवां सोमवार ने। देख ले बेटी, ये म्हारी तो इज्जत तेरे हाथ में है, रह तो खैर कड़े रही है, पर जो थोड़ी मोटी है बेटी। शालू। इतनी कह बगाई, फिर तन्ने पलटवार करया कोन्या के? अच्छा, पगला रहा के? ये तो ढूंढ रहे थे छोरी आगे, जितना ना करूँ है, तो क्यूकर काम चल रहा है? कुण मलाया इस सुसरी ने? हाँ, न्यू तो मैं जानू सूं, पक्की आग का डंडूक से। एक बात बताओ ना, एक झोपड़ी झोपड़ी बच रही है, हैं? छोरी न्यू कुएं में धकाई जा है के? बावली से, म्हारी छोरी के मैं न्यू कहूँ मस्तक के ऊपर राजयोग लग रखा से। अरे इब इनके धोरे रह के गया, फटीचर माणस हो लिए भी है। जमीन है, वा गई। नौकरी से, वा गई। आगे के बेरा, जमीन के चक्करां में बटेऊ की भी जेल हो जाए। होगी, सौ का सौ होगी, जमानत पर बाहर आ रहा है। आ लेने दे फैसला, सीख जिया पाछे दिखे है, बाप से नहीं, मुलाकात भी ना पुगावे इसकी कोई। पर इब टेंशन करने की जरूरत ना से, मान गई से। मान गई? मतलब? छोरी मान गई, तलाक के पेपर के ऊपर साइन करने ने, और तड़के जागा, लाके कागज भर के फार्म, छोरी के साइन होए, और उसके पाछे देखिए, वह आगे आगे, बनवारी पाछे पाछे, रेल बना दूंगा, रेल। मैं तेरे को कहूँ, खतरनाक वा भी है, घणे आडे तै और बात करे थी, थोड़ा संभल के कदम धरिए, ना तो कदे देख, बोल्या कि मैं थ्या भी कोन्या और लांगड़ भी पाटी जा। भागवान, तने इस बात का बेरा से दाऊं, आज के दिन कानून सिर्फ और सिर्फ महिलाओं के लिए धरया है। छोरी ने नाम लिख दिया ना, अर तो प्रशासन आले चपदे ही ठा लावेंगे इस बटेऊ ने। बटेऊ के होता हमारा, अरे के बात कर रही है, 52 माणसां नाम लिखे जा है, जनेतियां तई न ठा लावेंगे। हाँ, हाँ, ये तो मैं न्यू कहूँ हूँ, इस बात का घणा बतंगड़ ना बनाणा, बार बार मैं या बात कोनी दोहराणी, कदे छोरी का शक ना हो जा अक मेरी माँ के कर्म कांड सैं। हाँ, हाँ, तू अपनी फिल्म ने न्यू राखिए, मेरा किसे ने बेरा ए कोना, मैं किस फिल्म के होती? ये ड्रामे ढूंढ रहे, तू पक्की नौटंकी तो सै। अच्छा, हाँ, नौटंकी करूँ सूं अर अपनी छोरी का सुख देखूँ सूं। अरे मतलब तू देख कितनी बड़ी एक्टिंग करण लाग रही। मैं न्यू पाछले जन्म में सांगी थी तू, है ना? मैं तो तेरी बड़ाई करूँ हूँ बावली। चाल, आ जा, इसा खुशी में किमे बना ले, छोरी ने ब्याह तो पूरी ठाडे खानदान में। बेबे, इसकै बाम कोना लाग गए। जो काम सै ना वो कर ल्यो। तेरा बाप न्यू कह के गया था, उस स्टोर ने साफ करे पाइयो। वो स्टोर साफ हो माँ? क्यों, के हो रहा है स्टोर में साफ होने? इतना खराब सामान पड़ा है, इतना सामान छोड़ो शाणा, न्यू बेरा है, मूसां ने इतने मिंगण कर राखे हैं, 3 दिन में भी कोन्या होए। अच्छा है दादी। किसे ने बुला के करवा ले के माँ? तन्ने तो बैठण का भी बेरा है, है ना? फिर तू न्यू कह अपने बटेऊ के जड़ में बैठ गई, किते तो बैठूं ए मैं। राम राम। खड़ी हो। तू क्या करण आया है? हैं? मन्ने माफ कर दो, मेरी माँ उस दिन आप तै उल्टा बोली, छोह में आई। अरे तन्ने डर कोनी लाग्या आड़ै आंती हाणा? डर की तो इसी बात है जी, मैं तो घर बसाणा चाहूँ सालू गैल बस। और तम कौन से राक्षस हो जिस मैं डरूं? उड़ै बड़ेगा के? उड़ जागा उसमें, हैं? क्या घर बसाणा चाहो है? उस दिन हिंदी में समझा के आई थी मैं, मखा मेरे घर कान्या पां ठा के ना आ जाइए, ना तो पायां ने कतर दूंगी। उसकी माँ तो तेरे ते इतनी उल्टी बोली, हैं? और बेटा यो आ गया नवाब साहब, ठा कर इन पायां ने, अक मैं सालू गेला घर बसाणा चाहूँ जी। सालू तेरी गेला घर बसावेगी के? घर में थारा मेंबर है, तेरी माँ है। जै वा म्हारी छोरी के काल ने फेर लात मार देगी, फेर कित जागी म्हारी छोरी? रोज की रोज म्हारे तै बेइज्जती ना उठे। अर वा इतनी मुश्किल तै समझाई थी मन्ने, जै वा बाहर आगी ना, लेणे के देणे पड़ जाएंगे, निकाल दे। अर जिन पायां तै आया है ना, उन तै उल्टा चल्या जा, ना तो आड़ै है ना बुरी कहाणी बन जाएगी। माँ, उल्टा जाण खातर ना आया मैं, अपनी बहू ने गैल लेके जाऊंगा मैं तो। मेरी छोरी सौदा है, थैली में घाल कर तन्ने पकड़ा दूंगी? जींती जागती इंसान है, अर मना ली, मान भी गई, तलाक ताईं तैयार रहिए। जा उड़ै रह के उसकी कदर नहीं होई थारे तै। मैं विश्वास ए ना कर सकता थारे पर, तलाक खातर मान गई, बुला दे उसने एक बार, मैं बात कर लूंगा। बुलाना के है? म्हारी छोरी म्हारी बात नहीं मानेगी के? और फिर बुलाण में तू जज लाग रहा है, ना बुलावां, इब तो सीधा है ना, उड़ै मिलिए कोर्ट में। कोर्ट में, ठीक सै। मैं थारे आगे हाथ जोड़न लाग रहा हूँ, मेरी एक बार बात करा दो उससे बस। हाथ जोड़ने की जरूरत कोन्या, ठीक सै, उड़ै तै लिकड़ जा और मेरी भाण का पीछा छोड़। न्यू क्यूकर पीछा छोड़ दूं, सात फेरे ले रखे हैं, और तुम उसने एक बार बुला दो, मैं अपना बूझ लूंगा उससे के बात है। के मिलवा द्यां? वा तेरी शक्ल देखणा पसंद ना करती। जै माँ ना मिलवाना चाहते ना, तो मन्ने आड़े राख लो, मैं उसने अपना मना लूंगा। के कह है? आड़े राख ल्यां? इस घर में रहेगा तू? ठीक सै, 3 दिन, 3 दिन जै तू इस घर में रह गया, तो चौथे दिन सिर ठा के ना म्हारी छोरी ने ले जाइए। कोई तन्ने नू कोन्या कहवे अक तू क्यों लेके जावे है, लेकिन अगर तीसरे दिन भी तू इस घर तै चल्या गया ना, तो दोबारा कदे अपना मुंह मत दिखाइए म्हारे तै, समझ गया? ए पागल, के कहण लाग रही है तू? ठीक कहण लाग रही हूँ माँ, और जो कहूँ हूँ ना, सोच समझ के कहूँ हूँ। मन्ने मेरे मन की कर तो लेण दे बे। बता, मंजूर है? हाँ मंजूर है। तुम 3 दिन की कहो, मैं 30 दिन तक रह जाऊंगा आड़े। मैं थारा सारा काम करूंगा जो तुम कहोगे। मैं तो नू भी अपना घर बसाना। ठीक सै तो फिर वो स्टोर रूम की कह थी ना माँ तू, तू तो नू कह थी 3 दिनां में भी साफ ना होई। देखियो जमाई जी, 3 घंटे में न्यू साफ कर देंगे। जाओ इन्हें स्टोर रूम दिखा दो अपना थोड़ा। हाँ, कूण काणां में ढंग तै साफ करियो। बोझड़े, किसने कही थी तेरे तै अक तू यो डिसीजन लिए, न्यू बता दे मन्ने। अर जै अगले ने कर दिया और 3 दिन में ना गया, मैं न्यू कहूँ, बीच में पचोले मारे हैं ये तन्ने। माँ, तन्ने अपना काम उसके ऊपर थोप्या है। और सारी बात तेरी कति ठीक थी, जो तन्ने मैं खड़ी पटकी हूँ ना, जै मेरी कौन सी कुल्ली डिग जांदी तो तू संगवा लेती के? वो तो 3 दिन में उल्टा चल्या जागा, पाछे कौन करेगा इस घर का काम? ए बैंडला, 3 दिन में चल्या गया ना, तो तेरी नणद ने गैल्या लेकर जागा, और जो अपना प्लान था ना, वो आड़े की आड़े धरया का धरया रह जाएगा। बावल बिड्डे, खा ली तन्ने मैं। जब नहीं बात का बेरा हो ना, तो चुप रहण में फायदा है, चुप रहा करे। मेरी ताई फूलो सही कहा करती, तेरा दिमाग शुरू तै आड़े है। मैं न्यू कहूँ, वो तो 3 दिन की बात करण लाग रही है तू, वो आज आज टिक जाए इस घर में इन कामां के बीच में, तो मेरा नाम बदल दिया तू। जा, खड़ी हो ले, ये मेरा नाम सोचण दे, तेरा के धरणा है। खड़ी हो। जाऊँ, आराम तै जाऊँ मैं, कति आराम तै जाऊंगी मैं, कति आराम तै। चल, चल। या तो मुसीबत आ गई। एक बाबू काटैगा मन्नै गेर कै नै। अर या बहू है ना, या सारे प्लान पै पाणी फेरेगी। क्यां तै रोवै सै बेबे, के बात हुई? हाँ जीजी, बैठ जा। बता, के बात हुई, क्यों रोवै सै? के बताऊं जीजी, मेरा छोरा चल्या गया, मन्नै छोड़ गया। कड़ै गया? अपणे सासरिया गया। तू न्यू देखै ना जीजी, के रह गया मेरे धोरै? एक तो छोरा था, मेरी बुढ़ापे की आस तो वाए थी, अर वो ए मन्नै छोड़ के अपणे सासरै चल्या गया। वे जे इतणे भले माणस हों, तो बहू नै ना घाल दे? घाल दे भाई। तू बता ना, इब मेरे धोरै के है, किसके सहारे जीऊं मैं? उन्नै तो शर्म ना आई, बेरा ना के खवा राख्या, के पहरा राख्या है, उन्नै की भाषा बोलै है मेरा छोरा तो। देख, सुण मेरी बात, जै वा छोरी, जै वो भले आदमी होए, सुण मेरी बात, पहले तो तन्नै तेरा बेटा डाटणा था, उसनै बहुत बड़ी गलती कर दी, वो चल्या गया। रही बात दूसरी, जब वो भले माणस होए तो अपणी बेटी नै वो घर बसाण की बात करें, घालें। कितना तो मन्नै समझा के देख लिया, सब मन्नै कह दे हैं कि तू बैठी, तू मन्नै कहण लाग रही है, तन्नै रोक्या कौण है? मन्नै अपणे आली सारी कर ली, रोक लिया, हाथ पां जोड़ लिए, पर मान्या कोन्या। बोला, मैं तो उड़ै जाऊंगा, एक तलाक तक मेरी बाट ना देखिए तू। मेरे नै के दिक्कत है? देख जीजी, मेरी बात सुण ध्यान तै, तेरे छोरे की गलती कोन्या, वो तो घर बसाणा चाह रहा है। आगले कोन्या चाहते या बात। जब पैसे आया करते, वो छोरा कमाया करता तेरा, वो खूब राजी थे, अच्छे अच्छे पैसे मिल्या करते आगले नै, वो है लालची आदमी। चौड़ा पड़ी दिखै है जीजी मन्नै कि वे लालची हैं। अरे मेरे छोरे की बेरा ना क्यूकर बुद्धि भ्रष्ट हो रही है, मेरी बात पे यकीन ना करता। आगे पीछे सोते उठते बैठते शालू, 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 उसे की माला जपे जाए। वो जीता होता तो मन्नै क्यां तै ये दिन देखणे पड़े? जमीन की जगह जमीन होवै, घर की जगह घर होवै। अरे इब तो कुछ भी कोना, सब किमे मेरे हाथां तै न्यू लिकड़ता जाण लाग रहा है, मैं कुछ नहीं कर सकती जीजी, मैं कुछ नहीं कर सकती। मेरा छोरा मेरे तै दूर चला गया, मैं क्यूकर बर्दाश्त कर रही हूँ, मन्नै बेरा है। अरे वो छोरे नै शालू शालू देख के माँ ना दिखती, माँ ना दिखती जीजी, उसनै माँ ना दिखती। देख, यो हमारा स्टोर, और जितना भी सामान दिखै, ये सारे मुड्ढे माड्ढे सारे संगवा दे, साफ कर दे, और या भी साफ हो जाणी चाहिए। और उधर वे खाट, वे भी धो सकै तो धो दे। जी, यो तो मैं कर दूंगा, पर एक बात बताओ ना, इस तै गृहस्थी का के संबंध है? गृहस्थी का कोई संबंध कोनी, फिलहाल तो साफ करणा है, सीधी बात या है। गृहस्थी बसाइए बाद में, पहले साफ सफाई कर। ठीक ठाक तो पाछै देखांगे ना, साफ कर दे एक बारी। ठीक है जी। शुरू हो जा। शालू, के बात होगी? न्यू क्यां तै उदास बैठी है? भाभी, मेरे तो चिंता हो रही घणी। तू मन्नै एक बात बता नै, जब कोई आदमी हमनै पसंद ही ना करता, अपणी जिंदगी में राखणा ही ना चाहता, हैं? जब वो मेरे तै तलाक के चाहवै है, तो वो मेरे घर क्यों आया है? लाडो, कोई कोई इंसान है ना, ढीठ हो जाया करै। उन्नै नू ना बेरा लागता अक अगला इंसान थारे बारे में के सोचै है, उनके मन में थारे खातर के फीलिंग है। वो एक जिद्दी ला रहा है तेरे भाई गेला। जिद्दी? हाँ। किसी जिद्दी? नू बोल्या अक मैं बताऊंगा रिश्ते क्यूकर टूट्या करै। जब उसकी आंख्यां के स्यामी रह कै नै उसके हाथां तै तलाक करवा के लेके जाऊंगा। तू ये बता, अपणे घर में आके नै तेरे भाई की आंख्यां में आंख मिला के उस माणस नै इतनी बड्डी बात कह दी, के बाकी रह गई होगी उसके गात में? पर भाभी, वो क्यों कर रहा है ऐसा? अगर मैं ना राखणी थी, तलाक के लेणा था, तो मैं तो भी तैयार हो गई थी ना। सवेरे की इस कमरे में घुटी बैठी, मेरी तो हिम्मत भी ना होती मैं बाहर जाऊं और उसका सामना करूं। वो चला क्यों ना जाता? तो लाडो, वो चाहवै तो न्यू है, वो तन्नै तोड़ना चाहवै है, पर तन्नै टूटणा कोन्या। बेरा है ना, माँ नै, बाबू नै, तेरे भाई नै अर मन्नै तेरे तै कितनी आस है। के भरोसा करूं भाभी रिश्ते पे? मानू हूँ, आज माँ बाप मेरे साथ हैं, भाई भाभी भी मेरे साथ हैं, पर कुछ टाइम पहले यो ही आदमी था जो मन्ने सबतै जरूरी लाग्या करता, अपने घर की इज्जत बताया करता, हमेशा मेरे गेल खड़ा रहा करता। जब यो बदल गया, टाइम के साथ बाकी भी तो बदल जाएंगे। माँ, कोई इंसान टाइम तै पहला अपनी औकात दिखा दिया करे, अर कोई टाइम पे। तो यो वो है जिसने टाइम तै पहला ए औकात दिखा दी। मैं तो न्यू ए सोचा करती, मखा जिस तरह मैं बाट देखूं ना, यो भी बाट देखता होगा सब ठीक होण का। यो कोई बाट ना देखता, यो तो चाहवे न्यू है तू जल्दी इसने तलाक दे देवे। अर के बेरा, नरी छोरी छापरी हांडे है, कौन सी पटा रहा होगा, जबे ल्याके खड़ी कर देगा अपने घर में। सही कह तू भाभी, जबे तो अपनी लुगाई अच्छी ना लागती इसने। मने तो यो लफंगा लाग्या करता, मेरी बात तेरे भाई ने कदे सुनी ए कोन्या। पर तू छोड़, इब तू मेरे तै वादा कर, उसके फालतू मुंह लागेगी नहीं। मेरा जी करे मैं उससे सारी बात पूछूं। तू बावली हो रही है के? जै फेर उस धोरे चली गई ना, उसकी आंख्यां में आंख भी मिला ली, तो तू भावना में बह जागी। तो घर तो मेरा है, अपने घरां भी रहना छोड़ दूं के? क्यों आया वो? रह अपने घरां, अपनी जण के साथ उसने रहना है। मन्ने बेरा है, तेरा दिल बहुत नरम है, पर सारे तेरे जिसे कोन्या। समझ जा, ठीक सै? मत जाइए बाहर, उससे बात करने की कोई जरूरत कोन्या तन्ने। भाभी, तू अपनी जगह जमा ठीक है, समझाना बहुत आसान है, पर मैं खुद ने क्यूकर समझाऊं? अपना रिश्ता टूटता देखण लाग रही हूँ और अपना आदमी मेरे खिलाफ हो रहा है। कई बार तो इसा जी करे, कहाणी खत्म कर दूं किमे खा पी के। भाई छोरे ती परसों कही थी मन्ने, अक इन बिजली के तारां के पाइप बदलवा दे। के कहा? हाँ, तू आ गई। एक बात बता दे मन्ने, इस घर की मालकन तू सै अक मैं सूं? के बात होगी फिर, क्यां तै चिल्लावै है? ओ निरभाग, वो कपिल के करे हमारे घर में? किसने रखा हमारे घर में इबे? अरे, के राख्या है? माफी मांगण आया था, न्यू बोला, शालू तै मिलवा दे। हमने नाट दी। इस बहू नै हाँ भर ली, न्यू बोली, 3 दिन डट अड़ै, 3 दिन मैं इस ढाल नै पीटूंगी, अक यो तो सारी जिंदगी तै ही भूल जाएगा। बहू ने राख ली, थू, थू है तेरे ऊपर। बहू की तेरे ऊपर चालेगी के? फिर तू किस नाम की सै इस घर में? मैं क्यों ना जानती, जब सारी बहू की चाले तो तेरा के काम है इस घर में? एक तो नीचा बोल, घणा उड़ण की जरूरत ना है। अरे तो फिर क्या? पढ़ी लिखी है वा, ठीक है, सारी बात सोचा समझा है। उसने न्यू बेरा है अक यो आदमी क्यूकर बकाणा है, क्यूकर सिखाणा है, क्यूकर काढणा है। ठीक सै, घणा अपना दिमाग ना लाया कर। ये पढ़े लिखे के चक्करां में आके अर सारी कहाणी ना उल्टी कर देगी। भूल गई के तू, के प्लान सै म्हारा, हमने करणा के सै, सारी बातां ने भूल के अर तू ये पढ़े लिखे के चक्कर में आके, पढ़े लिखे होया करे कामयाब, मेरी क्यों ना मानती, अपने दिमाग से क्यों ना चालती तू? क्यों भड़क ले रहा है? 3 दिन की बात सै, 3 दिन में बात अकल ठिकाणा आ जाएगी, और ना आई तो फिर तू किस खेत की मूली है? खेल दिए दाव अपना। मैं तो जाणू सूं मन्ने करणा के है। सारी जिंदगी यो ही करया है मन्ने, खड्डे खोदे तमने, अर भरणिया मैं एकला, अर 3 दिन ती अब के करवाओगी? ये तो 3 दिन ती इसकी नासां में लाठी मैं रखूंगा ना, आप भाज जाएगा यो। मैं तो एक बात कहूँ सूं, जो कुछ भी करो सोच समझ के करियो, कोई भी दिक्कत परेशानी नहीं आणी चाहिए। और एक और, शालू ने तो इसते दूर राखिए, इसके आरे धोरे भी ना भटकण दिए। अलबत्त बेरा ही नहीं पटना चाहिए अक यो भी इस घर में रह है। अच्छा, इस घर में वो रहेगा, अरे तो क्यूकर छोरी ने कोन्या बेरा पटेगा? अरे मन्ने वकील करे, पैसा लाया मन्ने। घरघुल्ली कोन्या अपणी, घर है बहुत बड्डा, उसने कौन से कूणे में भी ला देगा ना, सारा दिन उसका उड़े लिकड़ जाएगा। ठीक सै ना? तो एक काम करना है, 3 दिन ती शालू ने किते और रिश्तेदारी में घाल दे। हाँ, बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे, जै किते दिखगी। घणी शाणपत खेलण की जरूरत ना है, इतना दिमाग सै मेरे धोरे, तन्ने जितना कहूँ सूं उतना कर ले बस। ठीक सै, मैं तो कर लूंगा, लेकिन तू ध्यान रखिए, म्हारी छोरी सी है, बैकटी सी है, और यो पक्का चील का पेशाब सै, एक बार भी फेट लिया ना छोरी, कानां में कोई ना कोई इसी पट्टी, जाणे है तू, कड़े बोल रहा हूँ मैं। हाँ, बेरा सै मन्ने। इसकी माँ का जाम सै यो। तो फिर के लेगा? ठीक। चल। चाल नहीं, मैं जाऊँ। तेरे ती मन्ने कही थी परसों, इस छोरे ने कह कर ये पाइप बदलवा दिए, अर बता दी है, किसे दिन तू चप्पी पाओगी तार तूरा पर लत्ते गेरती। अब छोरे ने कह कर ठा के ना तन्ने धर दूंगी मैं इन तारां पे। हाँ, ठीक सै, कोई ना, मैं जा हूँ, ना तो तू मेरी गेला लड़न लाग जाई बिना बात। खा लिए रे गंजे तन्ने। हेलो, हेलो, बाबूजी। आराम फरमा रहे थे, एक आधा काम बता दो, मैं निपटा दूंगा। आराम तो कोनी बे, काम करके हट्या था बस। के काम करके हट्या है? किमे काम था यो? मेरा धूल चढ़ा है ना, तो लगी प्रॉब्लम है थोड़ी सी। अच्छा, तेरे धूल चढ़ा है, राजकुमार है, बकवास करने की जरूरत नहीं है। अरे सोण लाग रहा तू, यो काम दे गए सारे के सारे मुंह न्यू के न्यू जिसे धर के गया था उसे। के काम करे तने? खैर, इसने तो छोड़, तू ना बहाने मारेगा। बोल बाला वा कस्सी ठा ले, अर मेरी गेल आगे खेत में ले चल। खेत में के करूंगा जी? चल है के, उड़े भी कुर्सी लेके चलो। खेत में के करूंगा, के करया करे खेत में? ठा ले इसने। चल, देख, दिखा है यो? हाँ। यो खराब जनरेटर सै, आधे घंटे के भीतर मिस्त्री और मजदूर दोनों ने भेजूं हूँ। इसने तो लदवा दिए, अर इस जगह पर वो नया ठकवा दिए। यो तो कर दूंगा बाबू मैं, रोटी तो खा लूं पर एक बार। खवाऊं तने रोटी, परांठे मंगवा दूं तेरी खातिर? यो काम कौन करेगा? दिहाड़ी देनी है साबत दिन की। तेरे की तरियां मुफ्त की रोटी कोना तोड़न आंते। खाली पेट काम तो कोनी हो, देखो यार, देख लो। बकवास करने की जरूरत नहीं है। बोल बाला, अरे जितना भी कूड़ा डंगा है ना, सारा का सारा साफ कर दिए। अर जै इतना हा भी आड़े पड़या पा गया और मिस्त्री ने मेरे ती शिकायत कर दी है, अर तो बता दी है, चाहे मन्ने उनती दिहाड़ी फ्री में देनी पड़ो, साबत दिन तन्ने काटूंगा तड़के ते सांझ ती। ठीक सै बाबू, कर दूंगा। लाग जा, गोलगले खा गयो। फिर आड़े करे के है, नू बता दे ने। तन्ने थोड़ा बहुत तरस ना आंदा है मेरे पे? तरस? ये तेरे घर के जो पट्टी पढ़ा रखी, वा ए दिखे तन्ने। किसे ने मेरे ती कोई पट्टी ना पढ़ाई, पर मैं नू ना समझ रही, तू आड़े पड़या करे के है, सारा दिन हो गया मन्ने देखते। कुछ ना है, यो बेशरम है। तो मैं बेशरम हूँ? है ही फिर। तमने बहुत शर्म खा रही है। जब तने मेरे ते मतलब ए कोन्या, फिर मेरे घर में क्यों आया तू? क्या तेरे ते मतलब कोनी? छुटा लूंगी पीछा। आज का टाइम दे दे। कितने इससे चल, चल आड़े ते। मत खड़ी हो। क्या ते? चल बता। तेरे ते ना पट्टी पढ़ा रखी, और किमे बात कोनी। तेरी माँ ने भी और इसने भी। अच्छा। और तेरे भाई ने भी। तलाक तू दे और पट्टी इनने पढ़ा रखी। कौन तलाक दे है? घर में। कौन तलाक देने लगा? तू तो बता दे मन्ने। कित्ते तलाक कौन दे रहा? तेरी माँ ने जात तारी थी मेरी माँ की घर आके। जात तारी थी? मेरी माँ तो तने मनाण गई थी। कौन अक बेटा मेरी छोरी की जिंदगी खराब ना करे। एक बार मुंह कान देखिए, झूठ दिखण ला रहा साफ साफ मुंह पे। कौन सा झूठ? उड़ै जाके बोली, तलाक नहीं लेना है, 1 लाख तलाक नहीं लेना है। क्या थे कौन लेना भाई? क्यों झूठे इल्जाम लाण लाग रहे हो? आपकी इतनी इज्जत करे थे, इसका मतलब यो थोड़ी है कि मेरी माँ के ऊपर ही सबसे बड़ी डाकण तो या है। रुक जा। ठीक सै। फालतू बोलने की जरूरत नहीं है। तू के कही गई थी? हैं? बाबू। क्या तो डट। अच्छा, एक बात बता, सीधी सीधी बता मन्ने, इतने महीने हो गए, तू मन्ने लेण क्यों ना आया? मैं ना लेण आया? हाँ। जितनी बार भी लेण आया, धक्के मार के भगाया हमने गेट पे ते। बेटी, नई कहानी, नई कहानी, ये तो कहानी सै माँ बेटा ने कती कहानी बना बना। नई कहानी कोनी, कहानी तन्ने पढ़ा रही है। तू आज करण के आया? मैं तो तन्ने लेने आया था, पर तेरे घर के फरमाइश, तेरा काम करूं मैं 3 दिन। मन्ने तो नू भी कह दी, मैं 30 दिन भी करूंगा, पर उसने लेके जाऊंगा। हमने काम की कह दी? हम तेरे धोरै काम करवावांगे? अरे ये खुद इसने कही है, अक मैं थारा काम भी करूंगा। या बात तो मेरे भी खटकै थी माँ, यो काम क्यों करेगा इस घर में, जब इसने मेरे ते मतलब कोना। साची बता दे, कति साची बता दे मन्ने, क्या मसला है यो? मसला क्या होता शालू? मतलब तू अपनी माँ पे एतबार ना करती? एक काम कर माँ, मेरे सर पर हाथ धर दे। अक गलती इनकी है, मन्ने ये छोड़ना चाहो थे, ना कि आप ही इनने। ये बेटी, ये बात बता। चुप हो जा बाबू, मैं अपनी माँ ते बतलाऊं इब। तेरी मानी है ना मैंने सारी बात। क्या तो धरेगी, नाड़ दी चक्कर तो ली। मेरे सर पर हाथ धर दे माँ। तेरे तो दो ही रास्ते हैं, ना तो मरी तू मने ऊं भी मानी। कोना धर सकते तेरे सर पर हाथ। क्यों ना धर सकते? ना धरया जावे, क्योंकि ये साच्चे थे और हम झूठे। पर हम शुरुआत तै झूठे कोना। कुछ तो कहानी इनकी तरफ तै भी बणी ए होगी। बात बाद में हमने भी सोच ली। रह के रहा है इन धोरै इब। ले ले शालू तलाक। पाछे तन्ने कोई इसे घर बार में ब्याह देंगे, जित तू मौज करेगी, मौज। ऐश करेगी तू, तन्ने तरसना ना पड़े छोटी छोटी चीजां खातर। वा कलियारी लड़ाई ना करे तेरी गेला। किसे इस घर में ब्यावांगे जित ना सासू हो ना सुसरा हो, तू एकली मौज मारे। छोड़ दे इसने। ठीक है तेरी भाभी, झूठ ना कहती, बड़े नाजां तै पाल रखी है, जो ऐरे गैरे गेला कोना खंदाई जा। अच्छा, फिर एक जवाब दे माँ, हैं? तू तो भाग्य विधाता बन गई ना, मेरा भाग ही तू लिखेगी। उस धोरै नौकरी नहीं है, हैं? उसका बाप चला गया, तो अपनी बेटी तन्ने इतनी अच्छी लागी, अक उनके दुख में तू घरां ले आई। बेटी वे तो नू कहवे हैं, बेटी वे तन्ने राखना ना चाहते, बेटी वे तन्ने फोन पर बात ना करना चाहते, और तेरी बेटी घंटों घंटों रोया करती, जब भी ना सोची, हैं? बेटी मैं मनाण जाऊं, तू भी लड़न जाया करती। चल तेरा दुबारी ब्याह दी, और वो मर गया फिर, हैं? फिर तेरी बेटी विधवा हो जाएगी, फिर तिबारा ब्याह दिए, उसका कुछ हो जाएगा, फिर कितने की माँ? के बावली बात करण लाग रही है? चुप हो जा भाभी। तड़के तन्ने तेरे माँ बाप ले जा इससे छुटा के, रह लेगी? ना रह जाया करे, नू कहा करे, घर हीणा हो ना चाल जाया करे, वर हीणा ना चाल्या करे। मेरा वर हीणा तो कोन्या था ने। आए माँ, देख, ये जोड़े कूणियां तक, तेरी ममता तन्ने मुबारक हो। मैं चाली अपने घरां। और जिस दिन इनके खातर थारा मैल साफ हो जा ने, उस घर में पैर धर लियो मेरे नाम ते, वरना मर गई थारे नाम की। बेटी, कौन से घर में जागी, जड़ै दो टाइम के फाके हैं बस, उससे न्यारा कुछ कोना सै। शालू। रहण दे, जाण दे उसने। हम छोरे में तो कमी ना थी, छोरे की कमी तो हमने गिणवाई है ना। हाँ, माँ थी, बड़बोला थी। ना माँ, माँ भी बड़बोला ना थी। एक सासू जो होवे है ना, उसके जब बहू आवे है, तो वा नू ए सोचा करे, अक मेरे इसी बहू आवे जो मन्ने बेटी का प्यार देवे, जब ए तो मैं उसके खातर माँ बनूंगी। गलती तो सारी हाण सारयां की गलती ना होया करे। ये बालक ठीक कहे भागवान, काठ की हांडी बार बार नहीं चढ़या करती। हम अपने धोखे और अपने पाप, ये सारे गलत गलत काम करके हमने झूठी मूठी छोटी मोटी जीत हासिल होती रही, अर हम अपने आप ने खुदा मानण लाग गए। हमने के बेरा था, आज इस रूप में म्हारी सारी करी धरी म्हारे आगे आ जाएगी, हम दोनों एकले रह जाएंगे। इसने जीतना ना कहा करते, म्हारी सब तै बड़ी हार है। जब अपने बालक अपना साथ छोड़ दे ना, तो वा सब तै बड़ी हार हो है। अगर जिंदगी में कोई कमाओ ना, तो बालक कमाओ, पैसा तो बालकां ते भी हो जाएगा। अगर जिसने बालक खो दिए ना, उसने जिंदगी में सब कुछ खो दिया। मैंने सोची थी किमे और बन गई किमे। गलती सब तै घणी मेरी रही है। जिस घर में लुगाई की चालण लाग जा ना, उस घर के 12 बाट और 13 तीन होया करे। तो मन्ने हमेशा अपनी चलाई सै ना। और आज मेरी बेटी मन्ने सीख दे के गई है, अक माँ, तू लुगाई है, लुगाई बनकर रह, मर्द बनने की कोशिश ना करे। आज पाछे इस घर ने तू संभालेगा। मैं के संभालूंगा भागवान? जो आदमी खुद गलत हो, वो के फैसला लेण का रह जा है? अर म्हारी बेटी ने म्हारी आँख खोल दी टाइम पे, ठीक रहा कि जो होगा वो म्हारे और म्हारी बेटी के हक में होगा। हे बनवारी, काटिए बीमारी, राखिए लाज हमारी। हे बनवारी। माँ, ये सालू। जीती रह। फिर तो कहूँ था ना, इसने पट्टी बढ़ा रखी थी, 1% भी गलत कोनी थी। ना माँ, सारी गलती मेरी ही थी। मेरी भाभी का, मेरी माँ का थोड़ी सासरा था यो। सासरा तो मेरा ही था। और मैं हमेशा दूसरां की बात सुने गई। कदे नू ना देखी, अगर घर के जो बताऊं, एक बार फोन कर लूं। मन्ने भी नू था घमंड, अगले बात नहीं करते तो मैं क्यों करूंगी? मैंने उन ते ढील दी, जब तो दूसरां ने मेरे रिश्ते का फायदा ठाया। कोई बात नहीं। माफ कर दिए माँ। बेटा, इस ते गलती ना हो रही, गलती तो म्हारे ते भी तो हो रही है। वे जिस बड़का है, उन्ने तेरे बारे में कही, हमने भी तो वाहे मान ली। जब इसकी माँ आड़ै आई, भीतरला रोया था, एक बार तै न्यू कट्टर बन गई थी मैं, अक छोड़ नै, क्यां ती बहू चाहिए है मन्नै। पर तू अपने फैसले पर अडिग रह्या। जब तू आड़ै तै घर छोड़ कर चला गया, जब सोची शायद किते ना किते मेरा बेटा ठीक हो, मैं गलत हूँ। आज तन्नै बहू घर में ल्या के नै वो साबित कर दिया, तू एक अच्छा बेटा है। माँ, मन्नै विश्वास था, तो मैं अपनी जिद पै अड़ रहा था। मेरी सोच गलत थी। हाँ, तेरा विश्वास आज जीत गया, मैं हार गई। अरे बेटा। बस तो माँ, आज के पाछै जब तक मेरे घर के थारी इज्जत नहीं करेंगे, मैं कदे उस घर में पैर ना टेकूं। बेटी, एक बात और कहूंगी, नौकरी कोन्या, घर तन्नै बेरा किसा है, अर पैसा आदमी तै बड्डा थोड़ा ना है। तम जिए जाओगे, थारी जोड़ी बनी रहोगी, तो पैसा भी आ जाएगा घर में। मैं झाड़ू पोछा करके ना माँ। तमने खवा दूंगी टूक, पर तम पैसा वाली तो कोई बात ना थी माँ। तम दूर मत हो ये। तन्ने किते जाण की जरूरत कोनी। मैंने नौकरी खातर अप्लाई करा था, नौकरी मिल गई मन्नै, ठीक है? तो अपना घर का खर्चा तो आराम तै चल जाएगा। बेटा, बस मैं न्यू चाहूँ थारी जोड़ी बनी रहे, लदो बदो और हमेशा मेरे साथ रहो। शालू, ये छोड़ के ना जाइए। किते ना जाती। मेरा बेटा टूट जाए कत्ती, मैं भी टूट जाऊं बस। जे थारा विश्वास नुआ बना रहा है ना, तो एक दिन नौकरी भी मिल जाएगी। और मैं तन्ने भी कहूँ, तू भी इसके साथ कंधे ते कंधा मिला के चल, नौकरी ढूंढ तू भी। घर का मैं अपने आप कर लूंगी। ठीक सै, मैं आ रही सकी आई है, लेकिन खुआ दूं रोटी पानी। चल। हाँ।